संगी मन ला राम राम। संगी हो, कई आदमी मन आजकल एक ठो बड़ चीज म अलकरहा म फंस गए हे गा। का हे कि आदमी के जेन देखे के तरीका हे या सोचे के तरीका हे और जिए के तरीका हे, वो बड़ नेरो माइंड के हो गए हे, संकीर्ण हो गए, ऐसे कथे। और एक जमाना रहिस हे, का भारी संकीर्ण रहिस हे गा। हाँ, आदमी जतका जात पात म उलझ गे, अतका छोटे बड़े म उलझ गे, अतका गोरिया करिया म उलझ गे, अतका अमीरी अउ धनवान म उलझ गे, के अतका अनपढ़ अउ ज्ञानी म उलझ गे, पढ़े लिखे अउ अनपढ़ म उलझ गे, नौकरी पेशा अउ बेरोजगार म उलझ गए, के आदमी कुछ काम धंधा नहीं हे, एकर बढ़िया घर दुआर नहीं हे, एकर बढ़िया कपड़ा लत्ता नहीं हे, अउ हवय तेन मन कथे, "देख, मैं कइसे पहिनत हंव, वइसे हंव।" अरे, ओकर बड़ा घिन घिन आदमी गा, देखबे त सकल सूरत नहीं मिठाय। अरे, सुग्घर सुग्घर आदमी अपन चेहरा ल देखाय ला ब्यूटी पार्लर से लेके कहाँ कहाँ जात हे संगवारी। वइसने कपड़ा लत्ता का का म उलझ गे। अउ ज्ञान का सूचना मान ले हे। सूचना मतलब का हे? जैसे तोला व्हाट्सएप में एक सूचना मिल गे कि आदमी के जीवन बहुत बढ़िया होथे। अब कैसे बढ़िया होथे? सूचना पा ले हे, बहुत बढ़िया होगे, त होगे गा। त संगी, जब तक अपन ये दिमाग ला हमन नहीं खोलब, हम मूल चीज के जब तक नहीं देखब कि प्रकृति के बनाए, भगवान के बनाए कोई वस्तु ह न तो घिन हे, न ओकर ले बढ़िया हे। तुलना अउ अपन आप ला घृणा भाव से भरना अउ दूसर कोई ला घिन निगाह से देखना, ये आपके सफलता, आपके विकार हे। आप सफल नहीं हो सका। अइसना हम अड़चन आते रही। अब बसे में बैठे रहन, मोर बगल में झन बैठे रहे, अब मोला पूछत हे, "बाबू, का जात के अस गा?" त मैं कहे, "बताएंव गा अपन जात ला।" मैं जात ला बता दे हंव, तोला अच्छा लगिस हे गा सियान? हैं? अब मान ले मैं आने जात बता दे होतेंव, मैं फलाना जात बता दे होतेंव, मैं अपन ला वो जात बता दे होतेंव, त आजकल के नौजवान संगी मन ले बात ला समझे बर संगी, कि आप अपन ला अब जात पात, गोरा करिया, छोटे बड़े, अमीर गरीब, ये सब चीज का नहीं सोचते हुए अपन बारे में सोच कि मोला अपन जिंदगी ला बेहतर कैसे बनाना है, अपन सोच ला बेस्ट कैसे करना है, अपन लाइफ ला बेस्ट कैसे करना है, अपन कपड़ा लत्ता ला सुघर कैसे रखी, अपन देह हाथ ला स्वस्थ कैसे रखी, अपन विचार ला कैसे स्वस्थ रखी, अपन जीवन ला कैसे शानदार बनाई। तो अपन दृष्टिकोण ला ना थोड़कन खुल्ला करे के जरूरत हे। ये जतके तुम सीमा में बंधे रहिहा, तो लड़ाई झगड़ा, है ना, अउ ओकर फायदा ले लेथे कोई दूसरा, त लड़ गए, या त मोर भगवान ला कैसे कह दे, या त मोर भगवान ला कैसे कह दे, त मोर गुरु कैसे कह दे, या त हमार जात के गुरु कैसे कह दे, त हमार जात ला कैसे बोल दे, त मोर गांव ला कैसे बोल दे, त मोर परिवार ला कैसे बोल दे, त मोर घर ला। अब अतके कन म पूरा जिंदगी हर गटर मटर होके सब लटसट होगे। तो ऐसनो जीवन के कोई अर्थ नहीं है, पूरा व्यर्थ हो जाथे और निरर्थक जीवन हो जाथे संगी। तो जतको नौजवान संगी हा, नया पीढ़ी के संगी हा, ओमन सोचा ये बात ला कि जेन हमार समय की पीढ़ी के मन हम जेन धरे हन, ओ तुमन मत धरा भाई, है ना। अब बिच्छी ला थैली में कोई धरे धरे के जात हे गा, तो समझदारी तो अतके हे ना, कोई बिच्छी ला निकाल दिस। नहीं, ये बिच्छी के धरत हमें गा, ये जेन विष हे ना, डंक, जात पात, ऊंच नीच, तय तोला, स्त्री पुरुष, फलाना ढेकाना, अमका ढिमका, ये जहर, सांप, ये कोबरा, करैत जैसे, ओला धरे धरे जेब म घूमत हन, माला ल पहिन के, कि मैं ह का डसवाबी न मानबे नहीं करव, मोला चाबे बिच्छी, ऐसे सोचत रथन। तो संगवारी, जरा खुल्ला बुद्धि सोचिया, अउ भगवान हर का तुमन ला अतकेच म ऐसे चिखला कस मता रिहा, त बनही गा। एक दिन के नान कन बात हे, मैं आप ला बतात हंव कि हमन बचपना म रहन, त दू संगी एक त छोटकन बात होगे कि तैं मोर कति ल काहे देखत हस? त वो कथे, मैं तोर कति ल नहीं देखत हंव, फलान जात के। अच्छा, त मोर बगल म रहे तेन हर भारी कूद दिहिस गा, एकदम चींग ले, चिंगरी के झोर मांग दिहिस कि तैं मोर जात ल कह दे हे, तैं हमार कह दे हे, तैं हमार धर्म ल कह दे हे, तैं मोर संगी ल कह दे हे। अब माते झगड़ा, अरे दोनों पक्ष के मात के झगड़ा चिखला। अब अतका चिखला म पटकी पटका, पटकी पटका होएन कि कोई एक दूसर ला पहिचानते नहीं रहता, जेन पान तेन का मार दन, वो अपन संगी ल मार दे, वो अपन संगी ल मार दे, मार पर तो कहे, "तैं मोला मारथस निपोर, मैं तोर संगी हों गा।" धोखा हो गया यार, भोरहा हो गया, तो एके में सब गटर मटर, सब चिखला कांदा हो गया, समझे नहीं आथे कोने। अब उनकर दाई ददा मन आइस गा, हमार सब कोई के, तो नाम लेवाय, त एक झन ऐसे हाथ, तो वो हाथ उठा दे, भारी धोखा हो गे। त सब ला तालाब में चिभोर चिभोर के नहवाइच, और नहवा के बाद जाड़ के मरत ले हमन ला, ठिठुरत ले, अरे चुभराइच, चुभराइच सबके दाई ददा मन। आखिरी में तहाँ एक एक चटकन भी धर दिहिच। त अब मोर घर के मोला नहीं मारिच। त सब कहत हे, "हे, देख लो, ओका नहीं मारिच, तुन मार दे हा," ऐसे वैसे। त मोर घर के सियान कहत हे, "तुमन झगड़ा जेन बात में होथा ना लइका होवा, अइसने बात के झगड़ा तो हमरो माते हे गा। हमू मन अइसने चिखले आए हन, हमू मन अइसने गड्ढा में गिरे परे हन, हमला कोनो चिभरोइया नहीं हे कि हमन धोवा जाई अउ दिख जाई कि हाँ, हाँ, फलाना, फलाना चिन्हा जाए कोनो कहिके।" त हमार नौजवान जतका संगी साथी हे, संगी मन, अपन आप ला ये चिखला से उबारा अउ धोवा अउ सुग्घर आ। भगवान के कृति आ, भगवान के सृजन आ, सर्वश्रेष्ठ सृजन आ, त सर्वश्रेष्ठ जैसे बन के रहा भाई, त सुग्घर जिंदगी होहय, त सुग्घर जिंदगी कही, हाँ, ये भगवान के लइका ए, ये भगवान खुद नाच करही, अरे मैं एका भेजे दुनिया म, ये बड़ शानदार मोर एका राखिस लाज ले कही। नहीं तो भगवानो कही, अरे अतका आदमी भेजे, करोड़ों आदमी, सब कीड़ा मकोड़ा बन गे, कोनो मोर लाज के नहीं राखिच गा। अउ अरे भाई, मान ले हाथी के लइका चूहा हो गे गा, तो हाथी शरम के मोर लइका मुसवा हो गे, अउ मुसवा भी शरम के अरे यार मोर ददा हाथी हे। अब मान ले बघवा के लइका हे गा, अब बघवा के लइका कहूँ गधा हो गे, हैं, ढेर ढेर रेचत रही, त बघवा ल शरम कि मोर लइका बघवा होतिस तेन कहाँ ले गधा हो गे, अउ गधो ल शरम कि मैं कहाँ ने शेर के जनम पेट ले ले, मैं तो गधा औलाद हूँ कहिके। तो अपन अपन ना ओरिजिनल ला समझी कि हमन काकर लइका अन, है ना? ये जात पात के लइका नहीं होवन, ये संप्रदाय के लइका नहीं होवन, ये कोनो के भी अउ लइका नहीं होवन, तो हम काकर लइका अन? तो अपन अपन असली ददा ला पहचाना संगी होवा। अउ असली माता पिता ल जिन दिन पहचान रहे ना, तो ओकर अनुरूप बनिहा, तब लगही कि हाँ, मैं, तब गर्व करही गा। शेर के बच्चा जब शेर सही दहाड़ही, तो शेर कथे, "हाँ, ये मोर औलाद हे, ये मोर लइका हे, देख, मोर शेर लइका हे," ऐसे कहि देथे। हाँ, तो अपन अपन वास्तविक बुद्धि से टमरे के बात हे संगी, कि तुमन वास्तविक म काकर औलाद हा, अउ का जत बर इहाँ आए हा, अउ का जत मगन हा, अउ का करत हा, है ना? तो फिर आप वो कोनो दिन गोठियाए बर, तब तक के आप ना विचार करके रखिहा कि तुम्हार दृष्टिकोण हा संकीर्ण हे कि ओपन हे, ओपन माइंड के हा कि क्लोज माइंड के हा। संगवारी होवा, तब तक राम राम।